जै माता दी। अज्ज पैह्ला नराता ऐ चैत्र नवरात्रें दा, और अज्ज मंदरें च भीड़ ऐ। बावे आह्ली माता, माता वैष्णो देवी दे मंदर, चीची माता, कोल कंडोली माता, जित्थै जित्थै बी मंदर हैन, अज्ज माता दे नवरात्रे शुरू होए न ते सारी दुनिया जा दी ऐ मत्था टेकन। ते तुसें बी सारें गी नवरात्रें दियां मतियां मतियां मुबारकां। और माता दे दरबार मत्था टेको, माता अग्गें मनोकामना अपनियां मंगो, सुक्खना करो, सब पूरियां होंदियां न। और अस बी इ'यै दुआ करने आं कि शांति बनी रवै, आपसी सद्भाव, प्यार जेह्ड़ा ओह् बने रवै, और सारे लोकें गी नरातें दियां मतियां मतियां मुबारखां। प्रोग्राम शुरू करने आं। नमस्ते। खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। पद्म श्री मोहन सिंह सलाथिया हुंदी इक गजल ऐ कि उट्ठी खड़ोता सूरज न्हेरें दे खलाफ, उट्ठी खड़ोता सूरज न्हेरें दे खलाफ। एह् सुनो पैह्ले, बड़ी मजेदार ऐ। फिर ओह्दे बाद दो कविता होर न, तुसें ओह् बी सनाने आं। उट्ठी खड़ोता सूरज ऐ, दिक्खो न्हेरें खलाफ। उट्ठी खड़ोता सूरज ऐ, दिक्खो न्हेरें खलाफ। तुम्मी तरोड़ सौंगलां, होई जा घेरें खलाफ। तुम्मी तरोड़ सौंगलां, होई जा घेरें खलाफ। ते शेर दिक्खेओ, अपने गै बनी गैर गे, इसदे च केह् चबात? अपने गै बनी गैर गे, इसदे च केह् चबात? होई गै जंदा अक्सर ऐ जंगल शेरें खलाफ। होई गै जंदा अक्सर ऐ जंगल शेरें खलाफ। ते शेर दिक्खेओ, चढ़दा भरापा तोड़ नेईं अनगिनत कोशिशें। चढ़दा भरापा तोड़ नेईं अनगिनत कोशिशें। होई गै जान भाबियां जिसलै देरें खलाफ। होई गै जान भाबियां जिसलै देरें खलाफ। ते शेर दिक्खेओ, कोठा होई गेआ ढेर तां नींहें दा कैह्दा दोश? कोठा होई गेआ ढेर तां नींहें दा कैह्दा दोश? कोठा होई गेआ ढेर तां नींहें दा कैह्दा दोश? कंधां गै होई जान जेकर बनेरें खलाफ। कंधां गै होई जान जेकर बनेरें खलाफ। ते शेर दिक्खेओ, अरबें दे स्हाबें लुट्टी जिन भरे पटारियें। अरबें दे स्हाबै लुट्टी जिन भरे पटारियें, उब्बी ते जोका रौंह्दा ऐ हेरें फेरें खलाफ। उब्बी ते जोका रौंह्दा ऐ हेरें फेरें खलाफ। ते शेर दिक्खेओ, हैंसा दे थाह्र ब्हालेआ अप्पूं असें ऐ कां। हैंसा दे थाह्र ब्हालेआ अप्पूं असें ऐ कां। कां बी कदें बोलदा दस्सो ढेरें खलाफ? कां बी कदें ऐ बोलदा दस्सो ढेरें खलाफ? जरमें दा साथ मंगेआ, फूकियै टुप्पा जाओ। जरमें दा साथ मंगेआ, फूकियै टुप्पा जाओ। हुन की फिरा दे मंडियें लगने फेरें खलाफ? हुन की फिरा दे मंडियें लगने फेरें खलाफ? ते शेर दिक्खेओ, आखरी शेर ऐ, दूएं गी दोश देना केह्, करना ऐ केह् गिला? दूएं गी दोश देना केह्, करना ऐ केह् गिला? अप्पूं गै जिसलै होई गेआं मैंहियें मेरे खलाफ, अप्पूं गै जिसलै होई गेआं मैंहियें मेरे खलाफ। उट्ठी खड़ोता सूरज ऐ, दिक्खो न्हेरें खलाफ। तुम्मी तरोड़ सौंगलां, होई जा घेरें खलाफ। तुम्मी तरोड़ सौंगलां, होई जा घेरें खलाफ। अपने गै बनी गैर गे, इसदे च केह् चबात? होई गै जंदा अक्सर ऐ जंगल शेरें खलाफ। होई गै जंदा अक्सर ऐ जंगल शेरें खलाफ। रेखा ठाकुर होर ने बड़ा अच्छा लिखदियां न डोगरी च। उं'दी कविता ऐ रुत्तां। रुत्तां जेह्ड़ियां साढ़ियां अपनियां, जि'यां बसाखी जां होर जेह्ड़ियां बी रुत्तां आंदियां न, ओह्दे कन्नै, ध्यारें दे स्हाबै कन्नै रिलेटड जेह्ड़ियां होंदियां, उं'दे पर कविता इक रुत्तां। एह् बी सुनो तुस। रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां, रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां, सर्दी गर्मी सिरकन दिक्खां। हर दिन लब्भन बक्ख नजारे, पल पल मौसम तिलकन दिक्खां, रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां। बिच बसाखै मेले सोभन, बिच बसाखै मेले सोभन, जेठ दपैह्रीं ङारे चोभन, हाड़ी सौनी रुत्त नशीली, भादर बुलबुल थिरकन दिक्खां, रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां। अस्सू कत्ता रंग रंगीला, अस्सू कत्ता रंग रंगीला, कुक्कड़ियें दा रंग बी पीला। लाओ कुन्नू नाज समेटो, निंबल कोरे चिलकन दिक्खां, रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां। मग्घर पौ ऐ ठंडा ठारा, मग्घर पौ ऐ ठंडा ठारा, पौन लगा हून चिक्कड़ गारा। शाल, स्वैटर, मफलर सोभन, टौनी दी बी तिड़कन दिक्खां। रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां, सर्दी गर्मी सिरकन दिक्खां। ते माघे दे न बक्ख नजारे, माघे दे न बक्ख नजारे, संगलू ऐन ते पाले भारे। त्रड़ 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 चार चबक्खै, बद्दल गुड़कन मिलकन दिक्खां। रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां। फौगन चैतर हिरख भरोते, फौगन चैतर हिरख भरोते, कुदरत गोदा लाने गोते। कैथ चुआरू आरू सज्जे, चिउएं दी बी सिरकन दिक्खां। रुत्तें दी एह् फिरकन दिक्खां, सर्दी गर्मी सिरकन दिक्खां। हर दिन लब्भन बक्ख नजारे, पल पल मौसम तिलकन दिक्खां। शुक्रिया। ओम प्रकाश शर्मा, जि'नेंगी काका दमालिया आखदे न, काका दमालिया हुंदियां बाल साहित्य पर उ'नें मता कुछ लिखे दा डोगरी च, पर अज्ज उ'नें सानूं इक कविता भेजी दी अपनी कि सुक्का पत्तर भुब्बलै च रोलन लगा। जेह्ड़ा सुक्का पत्तर होंदा, भुब्बलै च रोलन लगा। बड़ी गैहराई आह्लियां चीजां लिखदे न काका दमालिया बी। और बच्चें दा जेह्ड़ा इं'दी अपनी जेह्ड़ी कताब ऐ लाल गुलाब, ओह्दे च बी बड़ा मटीरियल इ'नें लिखे दा। एह् अज्ज अपनी दूई कताब दी कविता भेजा दे न, सुक्का पत्तर भुब्बलै च रोलन लगा। भुब्बल जेह्ड़ी होंदी, मिट्टी शिट्टी जेह्ड़ी पेदी। सुनो तुस एह् काका दमालिया हुंदी कविता। जै डुग्गर। साढ़ी डोगरें दी धरती पर ओल्ड एज होम जेह्ड़े बने दे न, एह् कोई अच्छा चिन्ह नेईं ऐ। इ'नेंगी दिखदे होई 2007 च मेरी कताब चा में इक रचना तुहानू अज्ज सनान लगा, उं'दे चेते मेरे गीत कताब चा, जेह्दा शीर्षक ऐ सुक्का पत्तर। सुक्का पत्तर भुब्बलें च रुलने आह्ला, सुक्का पत्तर भुब्बलें च रुलने आह्ला, गिल्ली अक्खियें चेतें गी अज्ज दिंदा आला। उच्चे डाह्लै बेहियै गल्ल में नेईं हा जरदा, उच्चे डाह्लै बेहियै गल्ल में नेईं हा जरदा, कुसै कोला बी बिंद मासा में नेईं हा डरदा। हून उंचाइयें दी नेईं रेही ओह् आस, कदें-कदें गै औंदा हून सुखने च गास। आखदे सब्भै लोक, आखदे सब्भै लोक जे एह् खड़-खड़ बोलदा, न्हेरी जेल्लै औंदी तां बेह्ड़ै गंद छोलदा। सुक्की जिंदू गी हून ओह् जैह्रें बिच घोलदे, बौंह्दे हे जो छावां, ओह् पैरें बिच रोलदे। सैल्लेआ, सैल्लेआ घमंडै नेईं सुआर होना चाहिदा, भुब्बलें च मिलने गी त्यार होना चाहिदा। इस करियै जेह्ड़े अज्ज सैल्ले न, इ'नें बी कदें सुक्का पत्तर बनना ऐ। सवेरै उट्ठियै अपने बजुर्गें गी चरण वंदना करो ते साढ़े डुग्गर प्रदेश गी म्हेशां हरा भरा रक्खो। जै डुग्गर, जै डोगरी। ते हून साथियो, चलने आं अग्गें। जेह्ड़ा साढ़े कन्नै डेली आपूं बिच्चें साढ़ा प्यार ऐ, जेह्ड़ा मैसेज करदे न, कमैंट्स करदे न, उं'दे बी नांऽ सारें दे पढ़ने जरूरी न। साढ़े दो बंदे न, इक अजय सिंह मन्हास ते इक मास्टर आर एल शर्मा होर। ओह् दाड़ा मारदे न, आखदे, "महाराज जी, सारें कोला कमैंट करवांदे ओ ते फिर नांऽ बी सारें दे गै लै करो।" बालकृष्ण होर न, डाक्टर पवन बसोत्रा होर न, बलदेव राज होर न, वेदपाल शर्मा होर न ते सुरेंद्र कुमार होर न। एह् लिखा दे न कि जै डुग्गर, जै डोगरी। कल जेह्ड़ी कविता तुसें सनाइयां, ओह् बड़ियां अच्छियां हां, और खास करियै जेह्ड़ी देशभक्ति दी कविता ही जेह्ड़ी, ओह् बी विनोद हुंदी, ओह्दे बाद किरण कंचन हुंदी कविता ही बड़ी शैल लग्गी। और गुड़िया दा मैसेज बड़ा अच्छा लग्गेआ, जेह्ड़ी पद्म श्री मोहन सिंह सलाथिया हुंदी पोतरी ऐ, और उ'नें आखेआ कि डोगरी सारे बोलो, डोगरी सिक्खो, घर आह्लें गी चाहिदा बच्चें गी सखानी। और दूआ, अजय एथमिया ने जेह्ड़ा मोहन सिंह सलाथिया दे लिखे दा रैप डोगरी दा गीत, उसी अपने तरीके कन्नै गाया उ'नें, "जम्मू नैह्रा च न्हाओ भाएं तवियै च न्हाओ", बड़ा अच्छा लग्गेआ ओह् बी। दर्शन लाल शर्मा होर न डस्काल कलोनी दा, ओह् लिखा दे न, "जै डुग्गर, जै माता दी।" कुलभूषण शर्मा होर लिखा दे, "सलाथिया साहब दा लिखे दा गीत जेह्ड़ा अजय होरें गाया, बड़ा अच्छा लग्गेआ।" ते बाकी दो कविता जेह्ड़ियां देशभक्ति पर हियां विनोद हुंदियां, ते ओह् बी बड़ी अच्छी लग्गी, और किरण कंचन हुंदी कविता बी अच्छी ही। सुशील भगत होर लिखा दे न कि अजय दा गीत बड़ा बधिया हा। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न, "2.5 लीटर तेल दी गल्ल सुनियै 1990-95 दा टैम चेता आई गेआ कि उसलै बी इ'यां कैरोसीन दे डब्बे फड़ी फड़ी दौड़दे हे लोक।" हंसराज शर्मा होर लिखा दे न कि डोगरी लिखने दा मन ते करदा ऐ, लेकिन नजर कमजोर होई गेदी ऐ, बुड्ढे होई गेदे आं, लखोंदी ऐ, निं बोली सकने आं। दर्शन लाल सलोत्रा होर न ब्यासपुर परलाह दी, साढ़ी टीम ऐ पूरी ऐ, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, जनकराज गुप्ता, बाबू राम, पूरन चंद, दमन भगत, आदित्य भगत, रिंकू डब, रितु डब, अजय डब, मदन डब, अश्विनी सलोत्रा, भूषण करियाने आह्ला, शोका लोहाई, गोला पुजारी, बिल्लू, एह् सारे, एह् पूरी टीम ब्यासपुर परलाह दी ऐ। एह् जेह्ड़े सानूं मैसेज करदे न, ओह् लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, 2.5 लीटर तेल लब्भग ते सानूं बी सनाई ओड़ेओ, असें बी लैना जी।" ओह्दे बाद च नेक राम होर न डस्काल कलोनी दा, लिखा दे, "डोगरा रेजिमेंट दा सपाही आं, जय डुग्गर, जय डोगरा।" कन्नै ओह् लिखा दे, "डोगरा is cobra." Doctor Rampal Sharma Ramkot गलक दे न, ओह् लिखा दे न कि बच्ची दी गल्ल बड़ी शैल लग्गी, अजय विनोद ते किरण हुंदियां कवितां जेह्ड़ियां बड़ियां अच्छियां हां। पी एल परिहार साहब जेह्ड़े साहित्य अकैडमी अवार्डी न, ओह् लिखा दे न कि सारें दियां कवितां बड़ियां अच्छियां लग्गियां, जय डुग्गर, जय डोगरी, पर बच्ची दी गल्ल बड़ी अच्छी लग्गी कि शुरुआत घरा होनी चाहिदी, मां प्यो बच्चें गी डोगरी सखान, उं'दे कन्नै बोलन। रोजर बड़याल होर लग्गा दे न, गीत अजय हुंदा बड़ा शैल लग्गेआ। रमन दत्ता होर लिखा दे न कि जि'यां इक अखबारा च क्रॉसवर्ड दा आंदे ना कालम, जेह्ड़ी अखबार ऐ, पंजाब केसरी च मैक्सिमम आंदे न, मती सारियें अखबारें च आंदे न, इ'यां डोगरी दे आने चाहिदे, शब्द जोड़े जान ताकि बच्चें गी पता लग्गै डोगरी भाशा केह् ऐ। ओह्दे बाद च डाक्टर रितु गुप्ता होर न अखनूर तों लिखा दियां कि अखनूर जेह्ड़ा मेरा शैह्र ऐ, दरेआ चन्हां दे कंढे, उं'दे पिच्छे तुसें जेह्ड़ा कल ओह् लाए दा हा, बड़ा अच्छा लग्गेआ और मिगी गर्व ऐ कि मेरा अखनूर शैह्र ऐ। बालक सिंह चिब होर लिखा दे, अजय हुंदा डोगरी रैप बड़ा बधिया हा, किरण कंचन ते विनोद हुंदी कविता बी बड़ी अच्छी ही। रणबीर चिब होर लिखा दे, मता शैल प्रोग्राम, जय डुग्गर, जय डोगरी, सारी कवितां बड़ियां अच्छियां हां। नेहा वर्मा और चौधरी साहब ते सुरेंद्र चंद ते निशा शर्मा, अर्जुन लांबा होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। सुभाष सुल्तानपुरी ते सुदेश सुल्तानपुरी, उधमपुर आह्ले साढ़े अच्छे कवि, ओह् बी लिखा दे न, प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ। सुल्तानपुरी साहब, तुस बी अपनी कोई कविता, गजल भेजो सानूं, अपने प्रोग्राम च शामिल करचै। लिखदे, तुस बी डोगरी च बड़ा अच्छा ओ। निप्पू बिश्नाह आह्ले, संजीव कुमार, कुलदीप शर्मा, गगनदीप सलगोत्रा, प्रीतम लाल, सुरेंद्र कुमार शर्मा होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी, ते बड़ा अच्छा लग्गेआ। और 2.5 लीटर आह्ला मसला जेह्ड़ा, ओह् आखा दे कि सरकार ने कोई होर गै स्कीम सोचियै लेआ दे न, इ'यां निं लेआ दे हैन। रेखा ठाकुर होर लिखा दियां, देशभक्ति आह्ली, जेह्ड़ी देशभक्ति दी कविता बड़ी अच्छी लग्गी। ते बाकी नैह्रा च न्हाओ, तवियें च न्हाओ, मोहन सिंह हुंदा लिखे दा ओह् बी गीत बड़ा अच्छा हा और कविता बड़ी अच्छी ही, देशभक्ति आह्ली बी ते किरण कंचन हुंदे आह्ली बी। सुरेंद्र कुमार शर्मा होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। गुरदास राधे होर लिखा दे, नमस्ते। धर्मेंद्र सिंह जसरोटिया होर लिखा दे कि नरातें दी मती मती बधाई, तुसें बी मती मती बधाई जी। जे पी बाली होर लिखा दे न कि सारियां कविता बड़ी अच्छियां हां। ओह् जेह्ड़ी छोटी गुड़िया ही, जेह्ड़ी धनश्री सलाथिया, उन्न जेह्ड़ी गल्ल कीती, ओह् बड़ी शैल लग्गी कि मां प्यो दा फर्ज बनदा बच्चें गी डोगरी सखाई जा। और ओह्दे बाद च डोगरी रैप बड़ा अच्छा हा जेह्ड़ा अजय ने गाया, ते बाकी सारी कवितां किरण हुंदी, विनोद हुंदी बड़ी अच्छी लग्गी। जरनैल सिंह ठाकुर होर न, महेंद्र शर्मा न, सोनू गुप्ता न, मदन शर्मा, अमित गुप्ता, अयोध्या नाथ, निर्भय सिंह सलाथिया, जेह्ड़े साढ़े जम्मू दे मशहूर डोगरी दे सिंगर न। निर्भय साहब, इक गीत भेजो सानू अपना रिकार्ड करियै, बगैर म्यूजिक आह्ला, जेह्ड़ा तुस इ'यां करदे ओ, जां हारमोनियम कन्नै कोई लोक गीत भेजो, जां कोई अपना गीत भेजो, अपने प्रोग्राम च असें शामिल करना। ते बाकी सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। रतन लाल शर्मा होर लिखा दे न, डोगरी सब्जैक्ट जेह्ड़ा हाई सकैंडरी स्कूल च जम्मू डिवीजन दे सारे स्कूलें च होना चाहिदा। वैसे ते प्राइमरी कोला लेइयै 12वीं तक होना चाहिदा कि बच्चें गी डोगरी पढ़ाई जा। बड़ा अच्छा सुझाव ऐ, एह् सरकार मनदी गै निं। अनु सलारी होर लिखा दियां, जी ए सी सर, एह् हून समझ निं आई, पर असें पढ़ी ओड़ेआ। डिंपल कुमार होर लिखा दे न कि देओ तेल ते स्टोव अस आपे लेई लैगे। एह् जेह्ड़ी परसों असें खबर चलाई 2.5 लीटर तेल आह्ली, ओह्दे पर सारे कमैंट आए दे। राकेश सिंह होर लिखा दे न, 12 सिलैंडर देने दा वादा कीता हा सतीश शर्मा होरें, ते 2.5 लीटर कैरोसिन आयल पर पुज्जी गे न, ते अग्गें दिक्खो कुत्थै कुत्थै पुजदे न। सुरेंद्र शर्मा होर न, ओह् लिखा दे, ते जय डुग्गर, जय डोगरी, 2.5 लीटर तेल देना कदूं ऐ? तिलक राज हरबंस लाल लिखा दे न कि नमें स्टोव बी लेई लैगे, पर तेल देओ स्हेई। नीलम राय होर लिखा दियां, चु'ल्ला जिंदाबाद। विशाल डोगरा होर लिखा दे न, स्टोव बी सरकार गै देऐ, फैक्ट्री लानी ऐ इं'दे गै बंदे, उ'नें गै बेचने न। चौधरी बिलाल अहमद लिखा दे, 1947 निं, 2026 ऐ। 2.5 लीटर तेल छड्डो, सोलर बंडो लोकें दे घरें, सोलर लाइटां, ताकि बिजली कोला बी खलासी होऐ ते तेला कोला बी खलासी होऐ। एह् बड़ा स्हेई कमैंट लग्गेआ मिगी बिलाल अहमद हुंदा। ओह् आखदा, 2.5 लीटर तेल केह् करना ऐ? सोलर लाइटां सर निक्की निक्कियां होंदियां न, बंडी ओड़ो सारे ग्राएं च, घरें घरें। बिजली कोला बी कम्म मुक्की जाग ते एह्कड़ा कैरोसिन आह्ला कम्म बी मुक्की जाग। स्टोव कन्नै गैस तुसें ते देनी निं ऐ, ते चु'ल्ले कन्नै गै रुट्टी बनाङन लोक फिर। ते साथियो, एह् साढ़े कोल हे कमैंट्स जेह्ड़े तुसें भेजे दे हे। अपनी अपनी राय हर कोई बंदा रखदा, हालांकि दो तिन्न कमैंट ऐसे हे जेह्ड़े बिच असें नेईं ले। थोह्ड़ा जेहा सियासी कमैंट होई जंदे न, ते साढ़ा एह् मंच सियासी निं ऐ, लेकिन लोकें अंदर जो गुस्सा, जो गुबार ऐ, लोक ते कढदे न भाई, उ'नेंगी तुस मना ते नेईं करी सकदे। बिच माड़ा मता किश लिखदे न, भाएं ओह् मंत्री होए ते भाएं विधायक होए, बख्शदे है निं कुसै गी। लेकिन जिसलै वोट पाने होंदे न, उसलै चेता भुल्ली जंदा इ'नें सारें गी। उसलै फिर चेता आई जंदा कि हून उत्थै गै पाना। ते इस करियै नराजगियां बी होंदियां न अपने पॉलिटिशियन कन्नै, होनियां बी चाहिदियां न। और उ'नेंगी मूंह पर आखना चाहिदा जिसलै कुतै सभा सुभा होऐ कि भाई, तुस लोक सिर्फ वादे करदे ओ, एह् जेह्ड़े कम्म न, ओह् निं करा करो। ऐ बी लोकें दे मसले जेह्ड़े न, ओह् हल होने चाहिदे न। इस करियै ओह् कमैंट निं बिच लै दे अस, क्योंकि कुछ ऐसियां चीजां बी होंदियां जेह्ड़ियां इस केह्ड़े प्रोग्राम च निं। साढ़ा प्रोग्राम ऐ डोगरी अपनी मां बोली आस्तै, ओह्दे मान सम्मान आस्तै, कि जिन्ने कोला ज्यादा अस चाह्न्ने आं कि लोक डोगरी भाशा गी सिक्खन, बोलन, उं'दे कन्नै जुड़न। और एह् प्रोग्राम बी इस्सै करियै शुरू कीता कि सारे डोगरें तक्कर एह् प्रोग्राम पुज्जै कि इक चैनल ऐ जम्मू च जेह्ड़ा डोगरी आस्तै कम्म करा दा, डेली शो करा दे अस। और अस चाह्न्ने आं कि ज्यादा कोला ज्यादा लोक साढ़े कन्नै जुड़न, डोगरी गी बोलन, डोगरी गी सिक्खन, लोकें गी सखान, डोगरी दा प्रचार प्रसार जेह्ड़ा ओह् ज्यादा कोला ज्यादा करन। ते हून मिलगे तुसेंगी अज्ज शनिवार, क्योंकि कल शुक्रवार ऐ, कल ते साढ़ा प्रोग्राम चलना निं। ते जै डुग्गर, जै डोगरी ते जै माता दी।